हेलो नमस्ते प्रणाम। आप सब कैसे हैं? मैं आशा करती हूँ कि आप लोग अच्छे होंगे। मैं श्री भक्त उर्मिला देवी अपने यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत करती हूँ और करती ही रहूँगी। फिर से मैं श्री भजन गीत गाने जा रही हूँ। पसंद आए तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर कीजिएगा और कमेंट में जरूर बताइएगा मेरे गीत आप लोग कैसा लगा प्लीज़। हर गईले भांगिया लाटक गईले डढ़िया ना पर गईले भांगिया लाटक गईले डढ़िया ना कि दया रे बैठल बाड़न गौरा जी के संगवाना कि दया रे बैठल बाड़न गौरा जी के संगवाना बैठल बाड़न गन संगवा मोहलत बाड़न गंजावाना बैठल बाड़न संगवा मोहलत बाड़न गंजावाना कि दया रे धोइया उड़े लाया समनवाना कि दया रे धोइया उड़े लाया समनवाना पर गईले भांगिया लाटक गईले डढ़िया ना पर गईले भांगिया लाटक गईले डढ़िया ना कि दया रे बैठल बाड़न गौरा जी के संगवाना कि दया रे बैठल बाड़न गौरा जी के संगवाना बैठल बाड़न संगवा पियत बाड़न गंजावाना बैठल बाड़न संगवा पियत बाड़न गंजावाना कि दया रे धोइया उड़े लाया समनवाना दया रे धोइया उड़े लाया समनवाना पर गईले भांगिया लाटक गईले डढ़िया ना पर गईले भांगिया लाटक गईले डढ़िया ना कि दया रे बैठल बाड़न गौरा